खरसिया विधानसभा क्षेत्र के भारतीय जनता पार्टी के युवा ऊर्जावान, मिलनसार, कर्मठ प्रत्याशी महेश साहू हर पुसौर विकास खंड में अपन चुनावी मुहिम ला लेकर के जन जन तक जन आशीर्वाद ला घलो खूब बटोरत हवय, जहां आने वाला विधानसभा क्षेत्र में भारतीय जनता पार्टी के महेश साहू ला कमल के छाप में भारी प्रचंड बहुमत ले विजय हासिल करे बर जन आशीर्वाद ला गांव डहर में जा जा के मतदाता और महिला, पुरुष, युवा लगन संग में भेंट मुलाकात कर आने वाला समय 17 नवंबर के दिन में भारी मात्रा में भारतीय जनता पार्टी के ऊर्जावान कार्यकर्ता महेश साहू ला कमल के छाप में प्रचंड बहुमत ले विजयी बनाए बर जन जन ला भेंट मुलाकात कर आग्रह विनती घलो करत दिखाई देवत हे। परिवर्तन के लहर चलत हे। हाँ। और परिवर्तन के लहर ऐसे चलत हे कि हर एक व्यक्ति, हाँ, जो यहाँ के स्थानीय विधायक हे, उमेश पटेल जी जो मंत्री हे, हाँ, और 5 साल, हाँ, एमला जो मंत्री के रूप में देखिन हे, लेकिन खरसिया विधानसभा में कोई भी विकास कार्य नहीं होइस हे, हाँ, जेकर लिए पूरा खरसिया विधानसभा के एक एक व्यक्ति रुष्ट हे। हाँ। और ए दारी जनता पूरा मूड बना ले हे कि खरसिया विधानसभा ले निष्क्रिय विधायक ला, निष्क्रिय मंत्री ला ए दारी हटाना हे। हाँ। और आज महेश साहू जी के ग्राम सुर्री में जनसंपर्क यात्रा हे और डोर टू डोर वो जही और लोगन मन के जन आशीर्वाद लिही। और ओकरे प्रतीक्षा में आज हमन एकरा सब अति उत्साहित होके महेश साहू भैया के इंतजार करत हन। तो अभी विधानसभा में जनसंपर्क अभियान लेकर के जात है, तो आप मन के का मुद्दा है गांव हित में कि जो कि जनता मन ल बतात है? भारतीय जनता पार्टी हमेशा से विकास के पक्ष में रहिस हे और विकास के पक्ष में ही बात करथे। हाँ। रही बात मुद्दा के, तो मुद्दा बहुत सारा है। आज खरसिया विधानसभा में बड़गड़खोला से लेकर ये सामान्य क्षेत्र, भुनगा, टपरदा, कटली, आज सब कति देख ला, रोड के हालत जर्जर है, शिक्षा के व्यवस्था पूरा तरह से चरमरा गे है, यहाँ किसान मन बेहाल है, गांव-गांव में जो जमीन में कंपनी में गे है, जो जमीन मन के मुआवजा नहीं पाइन है, डस्ट, पर्यावरण के प्रदूषण के समस्या है, ऐसे बहुत सारा अनगिनत समस्या है, हजारों समस्या है, जेकर निजात पाए बर आज हमन के बीच में एक सरल स्वभाव के एक जन नेता, एक किसान गरीब के बेटा आज मंत्री जी ला टक्कर दे बर आइस हे और ए दारी खरसिया विधानसभा में बिल्कुल ही बदलाव होही। तो छत्तीसगढ़ भूपेश सरकार के सोशल मीडिया में एक वायरल होत हे ऑडियो, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी, है ना, दारू, डिस्पोजल, चखना पानी, तो वो वाला तो तथ्य आज सोशल मीडिया में धूम मचात, ओकर बारे में का कहत है? ये का जी, सत्य आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि जोन उद्देश्य से गोठान के निर्माण हो रहिस, हाँ, लेकिन उद्देश्य तो पूरा नहीं होइस, लेकिन ओमन के जो भ्रष्टाचार करे के जो उद्देश्य रहिस, हाँ, वो बिल्कुल पूरा होइस हे। आज पूरा खरसिया विधानसभा में नहीं, पूरा छत्तीसगढ़ में आप मन देख लो, जहाँ जहाँ गोठान की स्थिति है, ना तो गरवा है, ना तो चारा है, ना कहीं कुछ नहीं है, और सारा के सारा भ्रष्टाचार के भेंट चढ़ गए है। और आज गरवा रोड में खड़े हैं और सब मतवार दरुहा मन सब आज गोठान के अंदर में है, जेकर खातिर ये जो आप मन जो नारा बोलत हा ना, भूपेश के चार चिन्हारी, डिस्पोजल, दारू, चखना, का का बोलत हा आप मन, ये सब वही है चरितार्थ करथे। ओकरे खातिर आज ये सब मतलब पब्लिक मन ही बोलत हे कि गरवा गोठान के जो निर्माण होइस हे, ओमे बिल्कुल ही भ्रष्टाचार होइस हे और आज वो दारू के अड्डा बने पड़े हे, दारू पिए के अड्डा बने पड़े हे। ओकरे बर आज पब्लिक मन के बात हर आज नारा के रूप में सब कति व्याप्त। तो ओमा सबसे बड़े बात ये है, जैसे ही हमन खरसिया विधानसभा ला चुनाव जीतबो, भारतीय जनता पार्टी के सरकार बनही, तो हमर माता बहनी मन ला मातृत्व वंदना के रूप में हर माता के खाता में 1000 रुपया महीना आप ला प्रदान किए जाही। और 12 महीना के 12,000 हो गए और 5 साल में 12 पंचे 60,000 रुपया हमर माता बहनी मन ला ये प्राप्त होही। और अगर कोई घर में चार झन मोर माता बहनी मन हे, तो महीना के 4000 हो गए, साल के 48,000 रुपया हो गए और 5 साल के 3 लाख रुपया नरेंद्र मोदी जी के दिशा निर्देश में भाजपा के सरकार बनत के साथे आपके खाता में आए बर लग जाही। और एक बात और, नरेंद्र मोदी के सोच के मैं सलाम करत हूँ। कोई कोई हमर भाई मन का सोचथे कि बेटी नहीं होना चाहिए, बेटी ला वजन समझथे आदमी हर। ऐसे वजन समझने वाला व्यक्ति ला मैं निवेदन करत हूँ कि बेटी है तो कल है। तो बेटी देवी के रूप में होथे, हमर मातृत्व के रूप में होथे, और वही बेटी, वही माता हर हमन ला जन्म दे हे, और जेकर से हमन नफरत करथन, ऐसे नहीं होना चाहिए। ते बात ला नरेंद्र मोदी जी बड़े गंभीरता से लेते हुए बात के आग्रह करिस हे, जो भी हमर माता बहनी के बेटी पैदा होही, जोन भी हमर माता बहनी के बेटी पैदा होही, वो दिन आपके खाता में भारतीय जनता पार्टी के सरकार 1.5 लाख रुपया आप ला जमा दिही। बेटी पैदा करने वाला ला। ये बात के लिए हमला गौरवशाली महसूस करना चाहिए कि मोर घर में कोई बेटी पैदा होइस हे। ओला तिरस्कार करे के जरूरत नहीं है। तीसरा बात है प्रधानमंत्री आवास। जब 16 लाख मकान नरेंद्र मोदी छत्तीसगढ़ बर पास करे रहिस हे, भारतीय जनता पार्टी के सरकार रहत के साथ 4 लाख मकान हर बन पाए रहिस हे, 12 लाख मकान ले ठगे सरकार हर वापस कर दिस। अब फिर जैसे ही भारतीय जनता पार्टी की सरकार बनही, 18 लाख प्रधानमंत्री आवास बने के हमर घोषणा संकल्प पत्र में जारी किए गए हैं और जैसे ही हमर सरकार बनही, प्रधानमंत्री आवास फिर से धड़ल्ले से बनना चालू हो जाही।